एकमा विधानसभा 113 के प्रत्याशी कामेश्वर सिंह उर्फ मुन्ना भैया के विजयी बनावे खातिर एगो छोटा सा अपील बा। जी हाँ, एकमा विधानसभा 113 के प्रत्याशी कामेश्वर सिंह उर्फ मुन्ना भैया के विजयी बनावे खातिर एकमा विधानसभा में होता चर्चा, सभा में होता चर्चा, सभा में होता चर्चा, सगरो जवार में बटत बाटे परचा, बटत बाटे परचा, बटत बाटे परचा। एकमा विधानसभा में बाटे चर्चा, सगरो जवार में बटत बाटे परचा। अब के चुनाव जितावे के बा, मुन्ना भैया के विधायक बनावे के बा, मुन्ना भैया के विधायक बनावे के बा, मुन्ना भैया के विधायक बनावे के बा। एगो छोटा सा अपील बा, आप सब भारी से भारी मत से कामेश्वर भैया के विजयी बनाए। जी हाँ, भारी से भारी मत से कामेश्वर सिंह उर्फ मुन्ना भैया के विजयी बनाई और मुन्ना भैया के ही जिताई। धन्यवाद। जौना बेरा बढ़ल है कोरोना महामारी, मुन्ना भैया गइल रहले सबका दुआरी, सबका दुआरी हो, सबका दुआरी, सबका दुआरी हो, सबका दुआरी। जौना बेरा बढ़ल है कोरोना महामारी, मुन्ना भैया गइल रहले सबका दुआरी। उनकर मान बढ़ावे के बा, मुन्ना भैया के विधायक बनावे के बा, मुन्ना भैया के विधायक बनावे के बा, मुन्ना भैया के विधायक बनावे के बा। आपका नेता कैसा हो, मुन्ना भैया जैसा हो। जिंदाबाद जिंदाबाद, मुन्ना भैया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, मुन्ना भैया जिंदाबाद। एक बार की जनता करे पुकार, अब की बार कामेश्वर दुआर। एक बार की जनता करे पुकार, अब की बार कामेश्वर दुआर। मुन्ना भैया सबके करेले सहयोग हो, इहे बारे हमनी के विधायक के योग हो, विधायक के जोग हो, विधायक के जोग हो, विधायक के जोग हो, विधायक के जोग हो। मुन्ना भैया सबके करेले